Hello, hello. बाहेर आवाज गोरमाटी छ नी? मोकळो आवाज कर, मोकळो। हा, पब्लिकेन जरा कळरो कोणती। हान वेरो छ। हॅलो, हॅलो, हा। हॅलो। अबे ताणी। वा, वा, वा। सुंदर प्रकारे ती कार्यक्रम होय, जेर बद्दल धन्यवाद। हाव नी, हाव। संत महात्मा के भिया। काई के? नाशिवंत देह जाणार तो सकळ, आयुष्य खातो काळ, सावधान। जरूर। एवढी संत बी के। काई? दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। खाने वाले का नाम। ढेर ढेर आतर दी चार महाराजेर नंबर राहत। पण आता मार मोठ बापू उंदून आयस दिनो कोनी नी। भाग्यच न र नी। मार मोठ बापू के लागो, विनोदेनच लायर छ। हा, शांत बेसो नी भाऊ। हा। हा। तम जरा शांत बेसो। शिस्त रच शिस्त। हा। कोनी क? 1.5 घंटा सांभळे, 15च मिनिटं सांभळो। हा। चल जा वापस घरे। कोनी क? हमार हम आलडा होता, हमें तो आलडा। अरे घरेवाळे मा आवडी ताकद छ। हावा। ये तीन बेटा मा आवडी ताकद छ, एक एक भजन्यान 50-50 हजार देन बलायर। हा। पण वो भाग्य लागच। लागच। तेरवी ढेर सवार कार्यक्रम अन्नदानेरो छ। हाव नी। पण वो जेर भाग्य बाई खाणो छ, छ। वोनच मळच नी उवात। हाव नी। भलतीन साधेनी। हा, हा। वा। ओन संत के, भाग्यवंता घरी भजन पूजन। त्याची वाट पाहे कच रघुनंदन। पण आता विनोद महाराजेर भाग्य र भा। हाव। असो मारो मत कच। हाव। आता विनोद महाराजेर भाग्य र। हाव। बाई, दुसरो एक बात के, बाई, या मार तू भेनची, अब म तुन काही बोले वाळो छु कोनी क? हाव। पण जे एक गीत र, हाव, ये फक्त बंजारार संस्कृती माईच गीत छ। हाव। ये मीराबाई जनाबाई कोनी बोलगी गीत। हा, हा। ये मारी याडीच बोलगी छे। हाव। गीत बीत। हाव। दुसरं वात या तू पिसार की। हाव। कधीतरी दुःख वाटायचे या हानू न बोलेंचे। म भेने भेने सोबत मार बाई छी तू। हाव। कोनी क? हाव। पण वात कस वेजावच। एक काल्यान मारसोबत कोर जको पंढरपुरेन आरो। हाव। पंढरपुरेन आरो जना एसटी बेसन आरो। अब ओर टिको दकारो, नेहरू शर्ट दकारो, धोळो झगला दकारो। हा। अन ऊ केरो। काई? कंडक्टरेन। हा। एसटी धक्की। हा। मामा, मी पंढरपूरला चाललो। हा। पांडुरंगाच्या दर्शनाला चाललो म्हणे. हा। खिशामध्ये पैसे विसे काही नाही. हा। हे एसटी उभ करन आधी वाटेम धक्को मारन धक्का दिने. हाव नी। पैसा, पिसा। हा। पिसा ये कलियुगेर भगवान छ। हा। आज हमार कन पिसा भी है तो एक बेटा लाख रुपया डोनेशन लगान ताणी हम शाळा शिकाया। हाव नी। हाऊ बेटा मास्तर वेजाय। पिसा। पिसा। पिसा हीच सारी वात छ। पिसा हीच भगवान छ। अरे पिसा न विये तो एकलो विनोद महाराज थोडी आळो साथ। एसी चार 15-15 दन रे जेवढी। तू आईची काय तू? एसी चार। ए राजू, तो न केरोज तो ना। हा, हाय। हा? खरं वात छ भिया। हा। कोनी क? हा, हा। पण भाग्य लागच। हा, हा, हा। पिसाशिवाय कुणशी वात वेईनी। हा। पिसा शेनच लागच। कारण संत महात्मा के। केर भिया। हाव। कोनी क? अब एगो मजाकेरो कार्यक्रम। हा, हा। अब एकच विषय। कोनी क? कारण संत महात्मा के, हा, हा। कारण भजन केरो छ। हाव नी। गोरो रे पोरान जावजो गाई रे। वा, वा। गोरो रे पोरान जावजो गाई रे। गोरो रे पोरान जावजो गाई रे, गोरो रे। वा राजू। ए गोरो रे पोरान जावजो गाई रे। गोरो रे सेवा भाया बोलो कोनी गाई रे। गोरो रे राम रे बोलो कोनी गाई रे। गोरो रे पोरान जावजो गाई रे, गोरो रे। वा गोडी बाबा। ए गोरो रे पोरान जावजो गाई रे। गोरो रे राम रे बोलो कोनी गाई रे। वा, वा, वा। गोरो रे राम रे बोलो कोनी गाई रे। गोरो रे पोरान जावजो गाई रे, गोरो रे। वाह मेरे भाई। गोरो रे पोरान जावजो गाई रे। गोरो रे बापू कंदी मांगे कोनी गाई रे। मांगे वाळेन दे दिनो मारो भगवान, मारो विश्वेरो मालक, मारो पौरा वाळो। जेन बेटा छेनी अशी याडी जर चलेगी, ओर खोळो भरना कोरे मारो भगवान। हा। भिया। हा। 84 कोटी 1.25 लक्ष 10 देव देखो रे भिया, मशे दिको। हा। छक पोती वाचो। हा। पण एकही भगवान बेटा दे तू सांभळो कोनी। हाव नी। ऊ भगवान गोरमाटीरो। देव। जे याडीन बेटा छेनी। हाव। हाव याडी जर मारे भगवाने कन चलेगी नी। हाव नी, बिगर बेटार होटो आईच कोनी। मेलोच कोनी ऊ परमात्मा। हाव नी। ओर कनती मांगेन छे। हा। मांगो। मांगो। ऐसा दान देगा सेवा। तुझा विसरण व्हावा। कोनी क? हाव। हा, न भूतो न भविष्य। ई गोरमाटीर भगवान। ई गोरमाटीर भगवान। ई गोरमाटीर ताकद। हा। या तू अहवाल मारी याडी सुंदर की। हा। ई आरक्षणेर मागणी काई आजकालेर छ काई? हा, हा। हा। छेनी। ई तो अनंत वर्ष आंगेर मागणी छ। हाव। पण ई समाज अतरा लाचार कोनी। हा, हा। ई समाज अतरा भिकारी कोनी। कोनी। वेतो कोनी। अन रेवाळो छेनी। समाज वेतोई कोनी। वेतो कोनी। अन रेवाळो छेनी। रे बी वाळो छेई। हा, हा। जेन लाखा बणजारा कच। हाव। जेन? लाखा बणजारा। लाखा बणजारा। हाव। ओ। हाव। एक जंगी। एक जंगी। दुसरो? भंगी। तिसरो? तू कनी तू महाराज छी। चेक मारकन तीच बुजले छी। कोण? मन काई भजन आयेनी काई, तू जिल। हानो कोनी केरो भ्या मग। मन मालम छ तोन आव जको। पण जे एक जंगी। एक जंगी। दुसरो भंगी। दुसरो भंगी। तिसरो भुकिया। तिसरो भुकिया। भगवान दास लावडिया। हा। एरकन 32,000 गराशा वेते। कतरा? 32,000। तारकन कतरा? केरकन? मारे इकन छ। छ काई? शिवाभायाकन गावडी कतरी र? 3755। पण जंगी भंगी कन 32,000 गराशा वेते, गावडी कतरी की वेती अंदाजो कोनी वेतो। हा, हा। ये याडी काई साटा काटेवाळी छ काई? छेनी। ये याडी काई भाटा बिटा फोडेवाळी छ काई? छेनी। ये तो माडी हवेली हिंदोळ हिचेवाळी याडी छ। हावा। हा। हावनी। ये याडी माडी हवेली हिंदोळ हिचेवाळी याडी छ। पण जन सेवाभाया को तो मी नाही बोलत माझ्या बळे. पण कनाई कनाई महाराज वाटेन जावच जना मारी याडी 4 वाजता जना ओल्डी लेन जावच नी, 4-5 वाजता। हा। जना कई कोळा रोलदोच भेन वो समाज समाज के केन। खर वात छ रे भिया। हाव। मग 15 सालेती समाजेन ई वात आलडारो तो। हाव। देखो रे गोरमाटीओ, सेवाभाया मुकेर वाणी छ। सेवाभाया कोच। सेवाभाया कोच। काई कोच? हा, भाटा वटाय। जेर लक तलवार, बाम हाई कर। बाम कर नाक्यो। लकडी वटाय जेर। तलवार कर नाक्यो। अरे सेवाभाया कोच। काई? चौथा अवतार लेके आऊंगा। वा वा। घर घर जाके मनाऊंगा। शाबास। माने तो मनाऊंगा। नहीं माने तो? नहीं मानेगा तो भुंगळ्या का सोटा लेके दबाऊंगा। वाह। वोती न माने क लागो। हाँ। तो लाते हेट चकद के चकद के मारूंगा, तो भी गोरमाटी दिल्ली का बादशाह बनाऊंगा। ई काई आजकाल मांग मांगरे छा काई आपण? बादशाह बणगो नी शेजारे हम कोर। गप रे। हा, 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 भिया, बणगो। खर वात छ, बणगो। बणगो जरांगे पटल्या। कत छा आपण, निस्ता के पुरता छा काई? हा, हमार दी तीन एक मांडे ते नी उपोषण। हा। तू तारीख छोडन गो काई? पण काई समाज केरोच तू? खरं भजन केरोच भिया। हा। गोरूरो राज दादा आय रे कना। वा भाई वा। गोरूरो राज बापू आय रे कना। समाज एके जागे आय रे कना। समाज एके जागे। वा। आय रे कना। गोरूरो राज काका आय रे कना। हे समाज एके जागे आय जना। हम तो विकरारे छा। हाव। हम तो विकरे वाकरे छा। हाव। कना भळिया। कना भळिया। कना संघटित विया। कना संघटित विया। कना संघर्ष करिया। कना लिया लकडी। कना लिया हातेर माई। कना लिया तलवार। कना लिया तलवार। कना लिया बंदूक। कना लिया। हा, हाई वेळ छ, जागो। जाग, जाग बणजारा। तोन काय वाटो, तोन काय वाटो? थांब रे। काही मत को, वरसा मत जो तू। केना? जाग बणजारा, तारे धर्मेन जाग। हावा। हा। जाग, आ वेळ आईच वेळ। आस वेळ पुन्हा मळेनी। मळेनी, मळेनी। हा। हा। एकीरो सेवेन लगा मारे नारा। उतावळ काय करे बणजारा। वा, वा, वा। एकीरो झेंडा हम लगाया कना। हा, हा, हा। एकीरो झेंडा हम लगाया कना। समाज एके जागे आय जना। समाज एके जागे। वा, वा। आय रे जना। हो। हा, एक झेंडा हेट आणू लागे, ऊ सेवाभाया मुकेर वाणी छ। धोळे झेंडा हेट आणू लागे। धोळी लगी शीतळ छाया। बेटो सेवाभाया। बेटो बेटो तलक लगाव। वचन केगो भाया। हा, ऊ सेवाभाया को भिया। हा। देख सेवाभाया मुकेरी वाते। देख, देख। देख सेवाभाया मुकेर वेद। देख, देख। देख सेवाभाया मुकेरी वाणी। सेवाभाया को। सेवाभाया जना को तो जना। रप्या कटोरो पाणी वग जाय। कना को? आंगड्या। जना, जना। सेवाभाया को जना 6 मिनार झडी चाली। हा, अब चालरी छ, अब। ए भिया, थांब रे। दवाळी ताणी बंदच छे के रोज कोर। का कोनी उन्हाळ्याम बरसात वरम हुकरे छा नी हम। नांदेडेती देखतो चला रो छू, सोयाबीन फक्त यूज करीस। हा। फळी छेनी। जन सेवा भाया को तो। हा वा। जन 6-6 मिनार झडी चाली, जन सेवा भाया को, देख रे हापा। देख रे हापा। एक दन रपिया कटोर पाणी वग जाय। वग्गो नी पाणी, आप सवार आपणे कार्यक्रम में पाणी आळो छो, फिल्टरेरो मोल। आजच, आजच मोलेरो छे नी। नी भिया। कतरा घरेर तांडो छ बापू? ये पाच तांडेरो, एक तांडोच कच। सांभळ। हा, पण तांडो सरासरी कतरा? पाच नायक समजे तांड कतरा आहे तू। भिया, दर्शक थांब नी, मने बोले तू डायरेक्ट मारेनच भिड जायची बरं। एक वात रे। हा, नको नी। पाच तांडेर, पाच तांड। हा। म्हणजे पाच, एक भेन एकच तांडो। हा, हा। येत पाच नायक छ, पाच। हाव काय? पण तांडो कतरा आहे? पाच। पण हाय ना। हानू कोनी केरो भिया म। हा, हा। पाणी आज लाये जको आपणोच नी? हा। फिल्टर। कत? गोरमाटीर फिल्टर छे काय? गोरमाटीर छे? मैं नाकली आतरा दाब दन मत। हानू कोनी केरो भिया। वात केर छी। सेवा भाया जन को तो। ढेर तार वात सांभळली नाकली आप। थांब रे। आती अंग नाक दो हात गामे एक। का केरो छू? हा वा। वाते हमारी छन, फायदो कोरी कोर ले रेस। हा। पण ये वाते विचार कना करेवाळा छा। मारकन फिल्टर छ मारकन। मन आलडायर गरज छेनी। 5000 दनेर पाणीर कमावू छू म पाणी। अरे, ई वात हमार छ रे। हा। हमारो भगवान को तो 6 मिनार झडी चालिय। रपिया कटोर पाणी वग जाय। खिसेम पिसा नाकन पाणी भरन ले जावस कोरी कोर। हा। कोनी रे, हाय नो छे। हातराज कोनी रे भिया। हा, काई, काई। जाग जाग भळताणी विचार करा। जाग भळ जरा अब कती मत परा। वा भाई वा। बुलंद आवाज काढिया कना। हा। शरण। हा। बुलंद आवाज काढिया कना। ए समाज एके जागा आया जना। समाज एके जागा। वा, वा। आया रे जना। हा, जाग बणजारा, तारे धर्मेन जाग। जाग, जाग। कना जागेवाळो छी? कना जागेवाळो छी? सारी समाज जागो रे। जागो आब, आपणो आपणे कनती खोसले जाय। बापू, विषय पसंत नाहीये तो बदला नाकू छू, काई विषय छी चा। हा, तमेन ना आवडतो येतो, समाज प्रबोधन छ, तम जे कियो जको चालू छ। हा, ऊच केरो छू। हा। कोनी का? हा वा। पण कधीतरी समाज के लिए जीना है। समाज के लिए मरना है। हा, जागो। जागो। जागेंची आहे। जागेंची आहे। एक मराठा लाख मराठा। हा। एक मराठा। एक मराठा, लाख मराठा। लाख मराठा। हा। काय केरो छू भिया? वोनच संत महात्मा के। काई रे? मराठारो। राजकारण। बौद्ध समाजेरो। स्वाभिमान। मुस्लिम समाजेरो। एकीकरण। ना गोरमाटीरो। काई वेरो छ भिया? इनाकारण। लढाई कशन हुई? इनाकारण। येन कानाई छेनी न मात्राई छे चा। आप काना मात्राती लढाई करेन कोनी। कोनी रे। एके धोळे झेंडा हेट आयर छ। आयर छ माय बाप। अन तमेन जर साटा काटेर चुकारी तो ईज पर्याय छ भेनिया। ईज वेळ छे या। जत बलाय वत जाव। जाव। समाजे सारू हित करो। समाजे सारू लढो। ये छिच्यावर एकही घर र कोनी। कोनीच रे भिया। जना भी आपणेन आरक्षण मळ जाय। हा। तो जत देखो वत पोलीस वाळ गोरमाटीरच री। ए भिया। हा। मळीच हाई वेळ पुन्हा मळेनी। भाई वा। तरी मारे समाजेन काही कळेनी। वा, वा। जाग जाग चक्का जाम करिया कना। आला। जाग जाग चक्का जाम करिया कना। ए समाज एके जागे आये जना। समाज एके जागे। वा। आये रे जना। मळीच हाई वेळ पुन्हा मळेनी। बोल, बोल। तरी मारे समाजेन काही कळेनी। जागो जाग चक्का जाम करिया कना। जालना चक्का जाम कोनी, हा। परभणीच कोनी, हिंगोलीच कोनी। हा, हा। हा, संभाजीनगरच कोनी। पूर्ण महाराष्ट्र चक्का जाम करिया जना। मुंबईच कोनी। हावा। मुंबईतीच राज मळेवाळो छे चा। आपल्या वो तो वेगळी लढाई चालू छ। हा। मुंबईम तो, दिल्लीम तो वेगळी लढाई चालू छ। हा। जे जागा लाखा बणजारार छ। हा। दिल्लीन चांदनी चौकेर माई। हा। गोरमाटीर जागा छ। 1250 एकर। ये वाते सारू मारो भगवान लढो रे। हाव। मारो विश्वेरो मालक लडो रामराव बापू। हाव। जाग जाग उपोषण लिदो। लिदो नी। जाग जाग मेळाव लिदो। हा, हा, हा। माने कोनी रे, माने कोनी। हाव। जे मारे भगवानेन वात माने कोनी, वु मारो भगवान। हा, जना को। जना को। काई? देख रा गोरमाटी। देख रा गोरमाटी। एक दन तारो राज आयवाळो छ। हाव। एक दन तारो राज आयवाळो छ। कोनी क? हाव। ई खेळ जर विये तो मारे भगवानेर हातेरो, तार मार हातेरो छ भिया? छेनी। ई खेळ केर हातेरो? ओरे हातेरो। मार रामराव बापूर हातेरो। हा। ओ वातेप हम ध्यान दिने कोनी। कोनी दिने। मोदीन काई वेंडो लागो तो काई थाली बजाव। हा। कोरोनार माई बजाय नी। बजाय। तम बजाय नी या थाळी। हा। मोदी कोनी को ई। कोनी को। मारो भगवान को। हा, विश्व मार पोवरा वाळो को। हाव। हा, मोदीन को आदेश द। The, the, the. का करुणा जायनी। हाव। थाळी बजाव करन क। हाव नी। सारी भारतेम कोरगोर थाळी बजाय। बजाय, बजाय। पण मोदीन मारो भगवान को तो देखेस रे। देख, देख। ई दुखिया समाज छ। हाव। ई दीन दुबळो समाज छ। ई साटा काटेवाळो समाज छ। ई साटा काटेवाळो समाज छ, भारी दयाळू समाज छ। हाव। वाटेन कोई जरी गो। ये समाजेती जर टाळो खाईस क लागो। हा। तो तार सत्ताच उलटी पलटी कर देऊ करन कोच। ई मारो भगवान कोच। हा। अन हाई खेळ ओर हातेरो छ। हाई खेळ ओर हातेरो छ। हाई खेळ? ओर हातेरो छ। ओर हातेरो छ करन भजन केरो छ। हा। ई आवडा मोठो खेळ बाबाला तारे हातेरो रे। ई आवडा मोठो खेळ बाबाला तारे हातेरो रे। ई आवडा मोठो खेळ बाबालाल। तारे हातेरो। ये वाते PhD करेन चाय। हाव। ये वाते हाव नी। विचार करेन चाय। ये वाते आमले गोर छा। सेवाभाया जन को तो गोर छा। गोर करिया। फलताणी। न साफ करिया। हम सेवाभायारो सपनो पूरो करिया। हाव। तोई गोरमाटी छे। हाव नी। नसता ये दुसरे झोरिया उठाव करिया तो जमेवाळो छे इचा। ये बी आय तो नी बदल। कते? सपनो पूरो करेन। हिंगोली ना। घबरे। कु काई, कु? ओर लार मत लाग भ्या, वजाव कोनी ऊ। कु? हवा, काय केरो तू? हा। सपनो जर पूरो करिये तो ई जवान। ई जवान। सपनो जर पूरो करिये तो ई तरुण वर्ग। हाव। अबे टोपीवाळे बापूती सपनो पूरो वेवाळो छे इचा। ऊ लार मार बापू बेटो जको सपनो पूरो वेवाळो छे इचा। ती सपनो पूरो वच, फक्त बबिताबाई न विनोद महाराज परभाती 4 वाजेस्तानी बोले तरी वो बंद बंद करो कसो। कोण? ओदी म्हणे। काय केरो छू? हा। अरे, हावा। ई तरुण छोरा, हा। येर हातेर सपनो पूरो वेवाळो छे। वेवाळो छे। पण ई तरुण बी वेगळी दिशान जारो छे। हा, हा। हमार महाराज सुंदर गाय बी। हावा। काय केरो छू? का? एक बेटा, ई तांडो कुणसो? हदगाम। हदगाम तांडा। हा। ये तांड्याम एक छोरा 1 ते 5 वर्ग मेरिटेम फर्स्ट आवगो। एक नंबर हुशार। जन बापेन वाटो अब आत्र काढन अर्थ छेनी क लागो। आत्र काढन अर्थ छे, आष्टीन मेल देणो क लागो। छोरान 5 ते 10, 10वी ताणी आष्टीन माय एक नंबर में हुशार। आष्टीन बी एक नंबर छोरा पास वेगो। जन बापेन वाटो अब आतई काढन अर्थ छे जाक। मारो छोरा। हा। आष्टी तालुका में एक नंबर आवच। हा। पण आत्र काढन काई करू, बीडेन मेल देणो क लागो। 11वी 12वी बीडेन मेल दिनो। बीडेन मेल दिनो। हा। 12वी पेपर देन छोरा घर आवगो। आवगो। उन्हाळो भर थांबगो। थांबो। रिजल्ट लेन आजी बी बीडेन चलेगो। छोरा निकाल देकेन चलेगो। जना बापेन वाटो। बापेन वाटो। हदगाम तांडे माईती एक नंबर आवच। वा वा। आष्टी माईती एक नंबर आवच। हावा। तो बस मार छोरा बीडे माईती दी नंबर तो आयन चाय क लागो। हा। जना बाप काई कर मेलो। काई रे? तांडे तांड। हा। तांडेर चौके माई डीजे लगा मेलो। 101 लोक लेन नाचरो। 101 लोक लेन नाचरो। छोरा ओतरा घळमेती आवगो। परती छोरा आवगो। अन बापेन केरो। बापेन केरो बा। बा। तारो बेटा। तारो बेटा। 100 पैकी 100 टक्का मार्क लेल दो तो तू काई करतो क लागो। जन परतीच बेटा केरो। एवढती बाप केरो। हा। बाप केरो, बेटा। बेटा। तू 100 पैकी 100 टक्का जर मार्क लेल दो तो नी। तो। म चौकेम नाचरो छू क लागो, गली गली नाचेवाळो तो वेंडो वेन। वेंडो वेन गली गली फरू करतो क लागो। जना बेटा रेन केरो, बा। बा। तू वेंडो वे जाईस कर, म नापास वेन आई छू क लागो। परिस्थिती अस वेरी छे। संत के, कुतो मा मरी जा न कुतो बाप कुता खाई जा। कोनी क? हा बा। संजयन हुबो किदो निमतेकार। मुंबईरो मंत्रालय लायो बोवरन। हा भाई वा। जशी मिसळ बगी भेळ बाबाला सारे हातेरो। आवडा मोठो खेळ बाबाला सारे हातेरो। संजयन हुबो किदो निमते कारण। मुंबईरो मंत्रालय लायो पोरान। जशी जशी मिसळ बणगी भेळ बाबाला। चाल। ओर हातेर कर पार। ऊ तारा हातेरो खेळ। देख रे संजू। हावा। तोन आशीर्वाद देरो छू बेटा। हावा। पण समाजेती टाळो मत खायस। ये नंगारा भवनेरो काम पूरो करेस कलागो। ये नंगारारो काम पूरो करेस। राजब्या, तू जाना मेलोची। नंगारा भवन कुण कुण देखन आयच? ऊंच हात करो। आजी पूर्ण हुयो कोनती। हा, हा। आजी पूर्ण हुयो कोनती, जे दन पूर्ण वे जाय। जना ओर नंगारार महिमा आव जाय। मोदी सरकार धुजरोच, नंगाराचा आकारच कसा आहे म्हणते। यार, मोदी सरकार तो जाय तर परमे दन भैसान भजनेन गे जना। हा। दिटो कोनी काई या नंगारारो खेळ? हा। RTO पकड लिदो। RTO पकड लिदो। तुम्ही महाराष्ट्रातून इकडं आंध्रात काय, कशाला घुसले म्हणे? वा, गाडीर पासिंग देखनच पकड लिदो हमेन। साहेब, भजनाला चाललो, भजनाला चाललो। हा। ये दोयन तो थरथर धुजेन लगे। हा। चला, या इकडं। हा। पावती फाडावं लागते। वा, वा। गाडीचं लायसन दाखवा। हा। ड्रायव्हर बाहेर निघळा। वा, वा। हनु केला जना मरेन येनको। हा। आपणो लायसन लार मको माहिती। हा। ई डिक्की खोलन लायसन लायचं ना, हमेन 100 रुपया देन चा परान वाट लगाय। आवडी ताकद ये नंगारार माई छ रे। हा, हा। हा, अदराज कोनी रे भिया। हाव रे। मुख्यमंत्री वेतो देवेंद्र फडणवीस। संजू भाऊ लायो न नंगारा रे वास। वा भाई वा। बडो बडो नंगारा गरजो देश। आवडा मोठो खेळ। मुख्यमंत्री वेतो देवेंद्र फडणवीस। संजू भाऊ लायो नंगारा रे वास। हा। वेगो नंगारा गरजो देश बाबालाल। हा। ई तारे हातेरो तार हातेर कृपा छ रे भगवानी। हाव। ए भगवान। ए मोतीवाळा। ए सेवा भाया। ए रामराया। 84 कोटी 1.25 लक्ष 10 देव देखो रे बा। हाव। सारी पुराण वाचे हम। हाव। तमाम से विद्वान छो। हाव नी। माती तम से विद्वान छो, ज्ञानी छो। हाव। पण एकही भगवान होटो आऊं करन को कोनी रे। हाव। ये गोरमाटीरो भगवान होटो आऊं करन को छे। ये वाते छो शास्त्र, चार वेद न 18 पुराण। हाव। ये माई वाते लाभी कोनी। हा, हा। जना हमार बाई की, हाव। जे वात वेदेम छेनी। हाव। छो शास्त्र 18 पुराणे माई छेनी। छेनी। वात तो मारी याडी अनंत वर्ष आंग गई। हाव नी। मोदी लॉकडाऊन कना लगाय भिया? 2020। कना? 2020 मध्ये? हा, 2018 को, 19 को, 20 को। म्हणजे मन 20 का ध्यान आवच। हा, तोन वेगो तो नी वे। 5 लाख खादोच कोरोना मारो। हा, खरं वात छे। मन कशेन हात गाम लाभतो? हा? म तो चल जावरून तोन मालम छेनी। का केरो छू? बचो यूं तो रामराव बापूर आशीर्वाद। रामराव बापूर आशीर्वाद छे रे। बापू, आप तूच मार नसा, तूच तार। हाव रे भिया, हाव। बापू जना लीलावतीम रे। लीलावतीर माई वेतो। यूट्यूब पे केरो छू। खरंच वात छे। फोन लगायो। दोई भाई दवाखानेर माई रहा। नेहरू बापून को बापू। हाव रे। मार शेवटेर इच्छा छे। डॉक्टर बीडी छे, आतेरो डॉक्टर केरोच मको नाकारे साहेब, याल हैदराबादला नेवा लागते। जना मको बापू मार शेवटेर इच्छा छे, फक्त बापूर काने कन फोन दे। हाव रे। नेहरू बापू फोन दिनो। हा, हा। तो मरेसनी क लागो। तोन परभाती छुट्टी वे जायवाळ छ क लागो। परभाती छुट्टी वे जायवाळ छ, चले जो। हाव रे। तोन कोरोना ही छेनी, फरोना ही छेनी। राठोड साहेब, परभाती छुट्टी वेन वाट झालेचा दोई भाई येन। नसता डॉक्टर साहेब केरो, हे पेशंट हैदराबादचा आहे म्हणे। वा। पण येती मोठो मन भगवान छेई जा। हा। येती मोठो देव म देखोई कोनी। पण हाई याडी जना अनंत वर्ष लॉकडाऊन लगाय ये भजने सारू। राजू भैया। राजू भैया राठोड। आप काई आशा करेर गरज छेनी। अरे बाप रे। असेच कनकवाडी। अब असेच गिराईक पाच सात देखले रो। हा, हा। चिल्लरेम काई पडो छे? भिया, हा, हा। खरंच वात छे। म का कूचू? तोन प्रत्येक स्टेज का कूचू? हा। पिसा पिसा करेर छेनी। हा। आत कोई कर्मचारी छ काई? कर्मचारी। शासकीय नोकरीन कर्मचारी छ काई आत कोई? ठीक छे, छेनी। भेन छेनी। आच वात छे। हा। एखादी मास्तर जर विय, हा। ओन 30 दन ड्युटी करू लागच। 30 दन ड्युटी। ओम शनिवार जर आवगो, सुट्टी हे करन केदच। रविवार आवगो, बँकच खोलेनी। सोमवारी जर आधार कार्ड लेन गो तो त्याच्यावर फोटो बरोबर नाही, दुसरा आधार आणा। उद्या या करन केदच। पासबुक आणा। हावा। हे ओळखूच येत नाही। हावा। वाचले की गुरुवार प। हाव नी। पण विनोद महाराज स्टेजे पर जर हुबर गो नी, हा, येन आधार कार्ड लागेनी। बबिताबाई जर स्टेजे हुबर गी नी। हा, हा, हा। येन आधार लागेनी। येन पॅन कार्ड लागेनी। येन बँक पासबुक लागेनी। हाई समाजच उंदरो बँकच बँक। ऊ भगवान देवाळो छे रे समाजेन। ऊ सेवा भायाच। कोनी क? हा, हा। कारण ई याडी जना लॉकडाऊन लगाई भिया विषय पर तो आयवाळो छू। हा। पण जना हमार बाई की, हा। कोनी क सुंदर असो गीतेर माई की, की नी? जो वात वेदेम छेनी ऊ याडीर मातेर माई र। हा, हा। मोदी 2020 म लॉकडाऊन लगाय। लगाय। पण हाई याडी अनंत वर्ष आंग लॉकडाऊन लगाई। हाव नी। सामकी याडी वरवर लगाई, रामचंद सात फेरीर माई सपडागो जना। हा। वेळेर बंधन पटपट केवू लागच भिया। हाव रे। पण हाई याडी जन अनंत वर्ष आंग लॉकडाऊन लगाई। लगाई, लगाई। कारण भजन केरोच भिया। हा। सदणो झिली झिलो गडा वडगे। वा, वा। सदणो झिली झिलो गडा वडगे। सदणो झिली झिलो गडा वडगे। सदणो। वा जोडी वा वा। ए सदणो झिली झिलो गडा वडगे। सदणो एके वाटा पर धोणो धोयाए। आवडा प्रेम रे समाजेर माई। सदणो एके वाटा पर धोणो धोयाए। ए सदणो झिली झिलो गडा वडगे सदणो। वा जोडी वा वा। ए सदणो झिली झिलो गडा वडगे। सदणो एके कोळेन दोई खायाए। सदणो एके कोळेन दोई खायाए। ए सदणो झिली झिलो गडा वडगे सदणो। वाह मेरे भाई। सदणो झिली झिलो गडा वडगे। सदणो खाया बढिया बन जाए। राजू, हो, का केरो छू? का? सदणो काळ पडिये भम जाए। 2020 म लॉकडाऊन लागो नी? 19 म। 2019 म। हाव। तम हानू बेटे काई? कोनी बेटे, हम तो खेतारी पकड़ लीदे। अतरा कन कन बेटे? कोनी। मिया तम हानू बेटी? कोनी बेटी। अरे। हाव। भेन भेनेन फोने बोली कोनी। कोनी बोली। भाई भाई कन गो कोनी। आहा। याडी कन बेटा गो कोनी, बापे कन बेटा आयो कोनी। हाव। बापेर अंतविधीन बेटा डाग दिनो कोनी। वा, वा। का केरो छून, ई समाज तो, येन तो संत जना के। हा। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा रे, प्रेम हा आहे जगाचा विसावा रे। कत छ हमारो प्रेम? कत छ? स्वार्थी समाज छी। कोण? ई समाज। समाज छेनी स्वार्थी। म्हणजे? समाज कसे राय स्वार्थी? तम का कोनी ये पछ लॉकडाऊन तम हानू का बेटे कोनी? तम भजना स्वार्थी छो। जन कोरोना वेतो। हाव। जना? कोरोना येतो। कोरोना वेतो। हाव। जन तम हानू का बेटे कोनी, जन मारी याडी भाई भेनेरे सुंदर असो गीत गाई। हा, हा। भाई पर जर प्रेम लगायेवाळी ये तो भेन छ, ऊ भेन जन आई भिया। अच्छा, अच्छा। कोरोना म बी जरी आई वे तो भेन आई। हा। कोरोना म बी I वे तो भेन आई। भेन आई। हाव। कोनी क? हाव नी। पण प्रेम, प्रेम, प्रेम केरेचा। हाव। प्रेम करेचा। करेचा। सेवा, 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 सेवा केरेचा। बाईक जना भारी आच वात की। कुणस? भाई भाई आचो रेंचा की। खर वात छ। एक नंबर रेंचा। हव। पण आता एक नंबर भाई छ। कुकाई? आतेर भाईर तो मोल वेई कच। कुकाई? एक नंबर भाई छ। तो रिझल्ट काई आंगड्याच लाग जावच काई तांडेरो? मन चेक मालम ढेर। कुकाई? तार अंग फरमेलो छू म। हा? काई छ बस? आतेर भाई, नानक्या भाई मोठे भाईन कच कच। काई? भियो! भियो! एवढी डुंगरे सामू बळद अजिबात लेजो मत। पछ? एवढी लेजो न मार खेतारी खराला। हा? हनू कच? कचन राज भिया। मैंने आता न किती तार कनकवाडी में तो कच नी। हा। हा? भिया! हा, हा। भिया! हा। ओवडी अजिबात ले जायर छेनी। पछ? भलाई आपणो साटा खा जाय। हा। पण एवढीच चराला पण ही चुकडा मत जाय द करन कचकच। हा। पण घरान मत कळे द। केना? पंतप्रधान। बापरे। घर पंतप्रधान। तोन पंतप्रधान कळेन तोन महाराज कोण केरोच रे तो? अरे बापरे। तोन घरेरो पंतप्रधान जर कळे नी तो झांजे ते फोडलू काय मातो। अरे थांब रे। घरेर पंतप्रधान। हा? पंतप्रधान घरेम, मुख्यमंत्री घरेम, हा। राष्ट्रपती घरेम, हा। शे घरेमच। आमदार खासदार घरेम, सकस। सरपंच घरेम, हा? शे घरेमच। हा। परवानगी लेवू लागच। ये बेटी जको। वो छ काई? काई मत करे भिया। ये। का केरो तू? काई मत करे भिया। हा? ये बाई। हा? साधारण गोळ घाली कोण रे? कोणसो गोळ घाली? आचे, आचे पटकीच लारे इलेक्शन आहे भो। ए जास कमी जास्त। 2500 के दिनो कोर। हा। सरकारच बदला नाकी। पूर्ण। काय केरो तू? का? सेवा हमेती वेईनी। आहा। याडी बापेर सेवा वेईनी। वेईनी। याडी बापेर सेवा करोई मत। आहा। याडी बापेर सेवा करोई मत आबा। करोई मत। फक्त मग कुछ जोको वात करो। कुणास? सेवा काही वेळा छ रा बा। हा। चार चार दन दोई भाई हम घरेर बार छा। हा। 4 दन। हा। अब हमारी याडी बापेन घर वो बिचारी खरारी छ। भूको मारी हमेन काही मला। छेनी। मन जरी हम जाते हैं, हमारी याडी बाप, हम धाकेती केते ही कोनी वी। हा। हानू वाटच नी? हा। पण हानू कोनी करे रो आब। पछ कू? सेवा बंगईम घालन हलाव मत। मत हलाव। सेवा उंदून स्लापेर माडी मत सवारो। फक्त दीच वात करो। फक्त दीच वात करो। हा। या। या। तू जरी बाटी खाल दीवीस। खाल दीवीस। दिकोळ मार सोबत खो। तोन खाणूच लागच तो बाटी खाऊं छु। अन तू खाती वीस तोच खाऊं छु। नसता भूको रे जाऊं छु। नसता तारो बेटा भूकोच रे जाऊं छु। वेगी सेवा। बा। बापेन केन जाय। बा। बा। तू जरी खाल दोवीस। खाल दोवीस। खो रे बा, खो। खो, खो। दिकोळ मार सोबत खो बा, खो। हा, हा। नारेजाती खाल बा। हा बरे। खाल रे बा, खाल। पण हायनू काचा काय हम? हा, हा, हा। बा नारेजा खरा होता काय हम? हा। ससरो हमारो आष्टीन। अरे बाप रे। अन आतेती फोन। ससरो हमारो आष्टीन। आतेती फोन चालू आहे। नायक। नायक। बकरारो वेजाय कुई बी। हा। ब्रँड कुणसो चावच केरेचा ससरेन? बेटा ससरेन ब्रँड विचारायची। ससरेन ब्रँड पूछेची। हा। अन पाणी भरेवाळे बापेन जर तू यकोळ खरायस नी। खूप भगवान पाय। मोठे मोठे तळाव छ र सेवा भाया। कारण भजन केरोच भ्या। गोदावरी नदी भरन जारीच रे रामराया। हा। निराज भ्या को? थांब रे, काही मत क भिया। कारण भजन केरो छ। हा, हा। याडी बापेर गळेन डोर आरी करा बे गोविंद। याडी बापेर गळेन डोर आरी करा बे गोविंद गोरा। याडी बापेर गळेन डोर। सेवा भाया, तू कत बेटोची बिन घोर। याडी बापेर वेलान जोड छेनी। छेनी। याडी बापेर वेलान पारावार छेनी। आता ठीक छ। कते? सवार दोपेर ताणी रेस नसता, तार तू समाळ म कॅनाल फिनाल काही देखूनी, किमेन चल जाऊन दे, पतो लागे दोनी। गप रे भिया। आणि मग तमार सोबत आयो ही कोणती? हा? मग छोरा सोबत आयो छून, वर चाबी मारकन ले मेलो। हा? वर गाडीर चाबी मारकन छ। हा? मग तमेन लाभू। ए भिया, हा, हा। हानू कोनी केरो रे? हा। आचे आचे कपडा पेरन पोपट ज्ञान दे रे। वा भाई वा। आचे आचे कपडा पेरन पोपट ज्ञान दे रे। घरे माई याडी बाप भूके दीर मरे। बिरे लेन हम पौरान जा रे। वा भाई वा। को माफ करो शी कोर हरी करा बेटो बिन गोराना। याडी बापेर गळेन डोर हरी करा बेटो बिन गोराना। आचे आचे कपडा पेरन। आचे आचे कपडा पेरन। पोपट ज्ञान दे रे। पोपट ज्ञान दे रे। घरे माई हमार याडी बाप। भूके तीर मरे। बिरेन लेन हम। पौरान जा रे। को माफ करो ची कोर हरी। कत बेटोची बिन घोर। आवडा घोळ चाल रोच रे सेवा भाया। बेन जाय तार सेवा कस काही? के? भ्या सेवा भाया स्टेजे पे केरो छु। हा। आणि युट्यूब उंडाक छ। हा। म जर घररो तो मार बापेन पोरान खरवतून जर बात मग आतरी वात छ, आतरी वात छ। एक नंबर सेवा असता। युट्यूब पे केरो छु भ्या। अरे एक नंबर सेवा असता। हा।